जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या, हाँ, काजर पाउडर लगा के सुता दे रहा है लइका ला, तो ब्रह्मा जाके ओला चिमक देगा अदृश्य रूप में। जब लइका रोए तो ओला चुपे कराए, फेर सुताए, फेर चिमक दे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब घेरी बेरी लइका रोइस नी, हाँ, तो माता ल क्रोध आ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर से काम लेना रथे ना, त ओकर मति के हरन करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका क्रोध बढ़ गे तो चट ले दे दिस ओला। तोर सेती मोर माता पिता मन मोला घर ले निकाल दिन, अउ तोर ऊपर प्राण ओधाय हंव त घेरी बेरी रोथस। चट ले दिस गा, लइका होगे बेहोश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतका क्रोध बढ़ गे ओ माता के, त जा, अइसे कहिके ओला झउहा म जोरिस अउ उही सरजू जी म ढील दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर से काम लेना रथे, त ओकर मति के हरन कर देथे भगवान। अपन के लइका ल कोनो नदिया म ढील देतिस, लेकिन नी, भगवान के काम बनाना हे। ब्रह्मा, है नी, अइसे मति ल फेर दिस ओकर, ततका क्रोध बढ़ गे, त लइका ला, हव जा, मरत चाहे सरत के सही नोवा, सरजू जी म ढील दिस ओला। अउ छोड़ के आश्रम में जइसे अइस, तो लीला हे ब्रह्मा के। कइसे? ऊपर घाट में ओकर पिताजी हे, अउ तरी डहर लइका बोहात रहय। सरजू जी ल कथे, सरजू, हाँ, लइका, हाँ, ऊपर डहर जाय, भले ते तरी डहर बोहात रहय। जइसे कमल फूल आहे ना, कमल फूल जेकर ले आहे, तिकर ले लइका ले, त गंगा तरी डहर बोहाय, अउ वो लइका, झउहा के लइका ऊपर डहर चढ़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उद्यालक ऋषि के आश्रम रहय, त उही सरजू जी में स्नान करे बर उद्यालक हर निकले रहय गा। हाँ, अउ जइसे स्नान करहूं कहा, ततकी जुवार लइका पहुंचिस ओ घाट में। हाँ, ऊपर डहर रहय त ओकरे कर घाट में आइस अउ लइका ला होश आइस त रोवत रहय लइका। अरे, ये बालक का करे जे सरजू जी में बहात आत हे? नी। जइसे वो बालक ला पहूं कहत रहय त ब्रह्मा के बात याद आ गे ओला। हाँ, पहिली तोला पुत्र मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे तब तोर शादी होही, अइसे कहे रहय। अउ जइसे धरहूं कहत रहय, हाँ, हाँ, ये काकर लइका न काकर लइका कइसे धरंव? त संत भाव हे ना, संत ह ओला, ओ नी छोड़ाय रे भाई। एक झन संत रहिस, पानी में बिच्छू बोहात आत रहय, बिच्छू ह ओला देख डारिस, अरे बिच्छू मर जाही, त ओला अइसे धरे पसर में, अउ पसर में जइसे अइसे धरे ना, त बिच्छी डंक मारे, मार दे। अरे ये मारथे कहिके फेर छोड़ दे, फेर कुड़े ल धरे बिच्छी ह, फेर ओला धरे। त एक झन रहय साधु, ते कथे, मरन दे ना, एला काला धरथस, तोला मारथे तेला। त ओ साधु कहे लगे, देख भइया, बिच्छू काम हे डंक मारना, वो अपन काम ला नी छोड़त हे, त मोर काम ला काबर छोड़हूं? मोर काम हे बचाना। टप ले डुमिस अउ भांठा म फेंक दिस गा, बिच्छी के प्राण बांच गे। त ओ लइका ल थोरे छोड़ही वो उद्यालक ह। अब जो होही त होही किहिस अउ लइका ल धर लिस, लइका ल जइसे पइस तहां लइका चुपे होगे गा। त गा, अब लइका ल धर के आश्रम में आइस ना, त अउ साधु रहय ते मन कथे, रे, ये पुत्र काकर ए? अब सरजू जी मिले हे रे भाई। तेला कोन काजर पाउडर लगाही, कोन एला खाना दाना दे? अरे तुम ही पालन पोषण करने वाले हो क्या? अरे भगवान के कृपा हे, एक काम करो, गौ माता के गोरस पिया के जियाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गौ माता के गोरस पियाइन लइका ला, अउ लइका ल पिया के सुता दे काजर पाउडर लगा के। पहला वरदान सफल होगे ब्रह्मा के, का? पहिली तोला पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे ओकर पिता घर पहुंचिस हे, तब तो माता के मति फिरिस, दाई, मोर लइका ल मैं वहां गंगा म ढील देंव दाई। सरजू जी म डाके दौड़त दौड़त ओ तरी घाट डहर दौड़त हे गा, ओ तो ऊपर डहर चघ गे हे लइका, कहां तरी डहर मिले? रोए लगे चंद्रकला, रोत रोत पगली बही पगली बरोबर होगे गा। लइका ल नी पइस नदी में ना, त पुत्र वियोग में पागल बरोबर होगे चंद्रकला। जोन लइका ल देखे ते लइका ल पाय ल धरे, बेटा कहे त मारे, ए पगली ए पगली। हव, पगली बरोबर कपड़ा लत्ता, हव, दूषित होगे अउ भ्रमण करते करते देख पागल असन होगे। कोनो पगली होहे नी, तेला मारे पीटे के नी होय। अरे मति ओकर खराब होगे त करम के फल ल भोगत हे। ते बने हस का? अब ते ओला मारबे त पागल से पागल तो ते बन जात हस। कई झन पागल मन ल मार मार उधार भाग या, ओकर मति बने रहतिस ते उसने थोरे होतिस रे भाई। हे नी? भले ओला भोजन करा दे, हाँ, पेट भर भोजन करा दे, वस्त्र ल दे दे, लेकिन मारे पीटे के नहीं होय, महापाप लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जनी वो का करम के फल ल भोगत हे, हे नी? अउ मैं दुख में आऊं ते दुहरा देबे तब कइसे बनी? हव, उसने कभी, हाँ, हाथ लगा के नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पगली बही पगली बरोबर घुमात घुमात, देख ब्रह्मा कहाँ लानथे ओला घुमात घुमात, वहाँ उद्यालक आश्रम, जिहाँ वो लइका रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घुमात फिरत आई तब वो काजर पाउडर लगा के उद्यालक महाराज गौ माता के गोरस पिया के लइका ल सुता दे रहा। माला जाप करत हे, कई झन पूजा पाठ करत हे, उही आश्रम में आगे चंद्रकला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लइका ला देखे बिना तरसे वो, कोनो लइका ल होय, मोरेच लइका ए कहा। लइका सुते रहा तेला देख डारिस। कइसे? हाँ, गिस अउ दौड़त गिस अउ ओला उठा डारिस गा, अउ उठा के बइठ गे, गोड़ हाथ लमा डारिस, अउ ओला दूध पियात रहा। हाँ, एला साधु मन देखिस, अरे, ये पगली हे, पगली हे। वह लइका ल धर डारे, मार, मार कहिके वह ढेला पत्थर। उद्यालक कथे, काय? काबर मारत हे? वह लइका ल धर डारे महाराज, दूध पियात। हाँ, त माता तो हे का? पियान दे। हाँ, मन शांत हो जाही, फेर ले लूहूं ओकर से। कइसे? देखत हे मन पियात हे। हाँ, माता आनंद हे, काबर तो ओकरे लइका हे वो। ये स्तनपान पियात हे, प्रसन्न हे माता। देखव, ये स्तनपान करवाना, हाँ, बेटी बेटा ल बिल्कुल जरूरी हे। काबर? वो जीवन भर हमर खून बन के हमर शरीर में रक्षा करथे। शंकर जी हलाहल जहर ल पी दिस, अउ हलाहल जहर ल पीस ना, त प्राण ल भगवान बचा दिस, लेकिन जहर के ताप से कोन बचा? माता। जहर के ताप से शरीर जले लग गे, तो शिव जी आदि शक्ति के आवाहन करे लग गे, माँ, ये मोर शरीर के ताप ह मेटात नहीं, प्राण ल भगवान बचा दे हे, लेकिन जहर के प्रभाव से मोर शरीर ह जलत, कइसे करंव? तो आदि शक्ति माता ह तारा नाम से जनम ली, तारा नाम से, हे नी? अउ शिव जी ल बालक बना दिस, बेटा, हाँ, ये शरीर के ताप ल मेटाना हे ना, त तोला पुत्र बनना पड़ही। हाँ, अउ मोर स्तनपान करबे तभे तोर जहर के प्रभाव खतम होही। शंकर जी ल बालक बनाइस अउ तारा नाम से माता प्रकट होके ओला दूध पिया, अउ दूध पीस तब शंकर जी के जहर के प्रभाव ह खतम होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे। कइसे? तो माता के दूध ह कतका जरूरी हे। शरीर में जतका भी विकार आथे ना, त लड़े के क्षमता हमला ओकरे से प्रदान होथे। काकर से? माता के दूध से। आजकल पढ़े लिखे ते मन दूध नहीं पियाय, शरीर बिगड़ही, ये करो, डब्बा धरा दो, या ते डब्बा लइका ल धरा हे, ओकर आदत पर गे। अब बड़े बाढ़ही तहन बाटल धरही। अई पीथे दई पीथे कथे, त ते पहिली डब्बा ल पियात हस। आदत पर गे ओकर बचपन से। हाँ, त भाई माता के दूध ल पीही नहीं, तब ओकर शरीर हा तंदुरुस्त रही, हे नी? तब तो वह बरात जाथे ते दिन अउ दूध पियाथे माता मन, पनहा पी ले त जाबे बेटा, अउ जा मोर आशीर्वाद हे, रानी जीत के लानबे कथे। देख, वो दिन जीवन शुरू होथे ते दिन माता दूध पियाथे। हे नी, महतारी मन सब गोड़ हाथ लमा के नहीं बइठव, आवो दूल्हा, अब दूध पी ले त जाबे बेटा। हव, उ दिन के कथे कई झन मन, आज अरे असली माँ के दूध पिए हते कहे। त आजकल नान नान लइका मन कहत रथे उसने, झगरा होई त, आज रे असली माँ के दूध पिए, त कते नकली माँ के दूध पिए, दो कहा के करे। वो जाने नहीं, झगरा लड़ई में उसने होत रथे। सबो माता के दूध पिए हे गा। अउ अपन अपन माता के, हे नी, दूध के, हाँ, लाज ल सबो राखही, ये दे, हे नी, दूध के कर्ज फिलिम देखे हो नी, सांप पिए रथे तो फर्ज ल निभाथे, हे, अउ ते नी पियाबे तो लइका फर्ज ल निभाही, बाटल धराबे त गड़बड़ हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के हे तो सुंदरता हे गा। ये शरीर में हमर माता के अंश का हरे, ये शरीर में जतका ये मांसपेशी बने हे ना, हाँ, जतका मांसपेशी बने हे, वो माता के अंश हे, अउ हड्डी हे, ते हे पिता के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा। सुंदरता दिखत ते काय? माता के सुंदरता तो हे का, जे हमला जनम दे हे तेकर। हाँ, अंदर हाड़ा ल कोन देखत हे? हाड़ा के आकार अलग हे, ऊपर के सुंदरता अलग हे। ये माता के शरीर के प्रभाव। तो बिल्कुल स्तनपान करवा, दूध पियाना हे लइका ल, अउ दूध पियाबे तो जीवन भर वो हा खून बन के तोर बेटा के रक्षा करही, प्राण के। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूध पियात रहे तब ओतकी जुवार ब्रह्मा प्रगट होगे। अब प्रगट होइस ब्रह्मा तब प्रणाम पिताजी। कहे लगे, बेटा, पहिली तोल वरदान दे रहे हंव का, पहिली तोल पुत्र मिलही, इही तोर पुत्र आय। वाह, एला तो मैं नंदिया म पाए हों गा। कइसे? कहे लगे, "तोरे अंश हे बेटा।" कथे, "कइसे मोर अंश होही? मैं कभी कोनो देखे नहीं हों, कोई राजकुमारी से, हाँ, प्रेमे नहीं हे, कहाँ पुत्र आ जाही?" कथे, "तपस्या में बइठे रहे का?" "हव।" "अउ नहाय ल गे त का होइस?" "का होइस?" कथे, "छींके का?" "हव।" "त कइसे होइस?" "नाक फूट गे रहिसे।" "त कइसे करे ओला?" "कमल फूल में पोंछे हों खून ला।" "कहाँ हे वो कमल फूल?" "वा मोर नाक ले बोहा गे।" ई सूंघिस, ई सूंघे हे, अउ सूंघिस तब नासिका से गर्भाधान होगे बेटा, हे नी? अब इही तोर अंश हे, तोर पुत्र हे। अइसे किहिस गा, लइका ल देखिस ते वो तो प्रेम होगे रहय, पहिली लइका ल झोंके रहय तेकर ले। त ये मोर पुत्र हे कथे, हाँ, अउ लड़की, वो तो बही पगली सही दिखत हे गा। हव, ये देख ले पसंद करे, एकरे सन तोर बिहाव। मैं नी हों भाई पगली मगली सन किहिस। उद्यालक ल कथे, अरे पगली नी होय, ये राजा रघु के बेटी चंद्रकला हे अयोध्यापुरी के। हव, तब तो हाथ ला रख दिस ब्रह्मा अइसे सर में, तब वो तो बनाने वाला हे ब्रह्मा। मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। मेरे हीरा राम है तो धन और दौलत क्या जाने। मेरे हीरा राम है तो धन और दौलत क्या जाने। मेरे झोली भर दो बाबा, मेरे झोली भर दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। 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 ये बात हे, ब्रह्मा हाथ रख दिस ददा, एक, दो, थ्री, 50 गुमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे, बिहान फोकस निकल। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखथे। आगा, वो तो अति सुंदरी का चंद्रकला हे, चंद्रमा बरोबर रूप चमकथे, अउ चंद्रकला होश में आइस त ब्रह्मा ल प्रणाम करे लगे, प्रणाम, प्रणाम पिताश्री, प्रणाम करिस नी, तब चंद्रकला ल देखथे, ए दे दे, अब देख छोकरी ल, अब पसंद हे? हाँ बाबा, इसने वो एकदम जाही भाई किहिस बस। त गा, बही पगली असन कोन बिहाव करे? इही चंद्रकला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दूसरा वरदान सफल होगे बेटा, पहिली तोला पुत्र मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, अब विवाह होही। कहाँ? अयोध्यापुरी से। काबर? एकर दई ददा मन निकाल दे रहिन, ओहू ल बताए लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा जी जाके राजा रघु ल कहे लगे, "अई नी ते के तोर बेटी ल उद्यालक बर दे दे, ये लीला मोर ए।" हव, अब मिही ओला वरदान दे रहे हंव राजा रघु। हव, पछताए लगे, मोर बेटी ल मैं कलंक लगा दे रहे हंव। कइसे? कथे, लीला मोर ए रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन प्रसन्न होगे राजा रघु के। हव, मोर बेटी कन्यादान करहूं मैं। ये कन्यादान महादान। बेटी आगे त बाप ल दानी बना देथे। कइसे? अब बेटा आगे त बाप ल भिखारी बना देथे। आजकल गड़बड़ होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो बेटा नहीं भाई बने, कोनो बिरले मन। त बेटा त अपन फर्ज ल निभा, बेटी त अपन फर्ज ल निभा। बेटी आगे त लक्ष्मी आगे, बेटा आगे त नारायण आगे। हे नी? हव, दोनों में समावेश राखा। देवी अउ देवता का अवतार। ये दे। त कहाँ पाबे? ये राक्षस हे, राक्षस। कहाँ, कहाँ मोर कोख में आगे कथे कही जाए। काबर? रात दिन मन में वो पी झगरा करही त कइसे? काम काज में जाना नहीं हे, पी खा खाना हे, झगरा करना हे। त वो राक्षसे तो हे का? ओला थोरे देवता कबे ते हर भाई। ये दे, वो माता कोसत हे अपन कोख ला, कहाँ कहाँ मोर कोख में आगे रे, कि त वो होते पुत्र अस का। पुत्र बनाओ तो माता पिता के हृदय प्रफुल्लित करा। तो नाम से वो माता पिता के हृदय प्रफुल्लित हो जाए। ऐ काकर बेटा या, कहीं धर्मा काम होथे त अघवा रथे। या, वो तो मोर बेटा हे बहिनी, बड़े बेटा हे, तें नी जानस या। या, वो माता के हृदय प्रफुल्लित हे। अउ एको झन नाली मंद पी के परे हे त, काकर टूरा ए रे, कथे ओकर मुंडा रेंगा जाती दो कहा के। कहाँ कहाँ मोर घर आ गे, मोरे टूरा तो हे। ये का मतलब हे, वो माता के हृदय ह दुखत हे, तो जनम दे हे ता। हे नी, अइसा नहीं होना चाहिए भाई, हे नी? माता पिता के हृदय प्रफुल्लित हो जाए कि मोर बेटा हे। हाँ, नौकरी पहिते हे नहीं भाई, आचरण ल बना के रखो, मर्यादा म जीवन यापन करो, छोटे बड़े सबके मर्यादा करबे त नाम तोर खुदे चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर उद्यालक महाराज के शादी के तैयारी होय लग गे। एती अयोध्यापुरी में तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही बांची, बांच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाव कौलाझर में की। इहाँ हे नहीं बाजा। हैं? कइसने वाला हे? लड़ंगिया झरंग वाला? बैंड बाजा हे ना? बैंड मतलब टेड़गा, ओ काला सोज बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारक के बाजा हे। तान के मंगल गान अंते तंते नहीं। ता, ओ मंगल गान गइन, चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जाना हे। ता तो धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मऊ, पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मऊर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मऊर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन, अउ राखी अतकी बड़ मऊर ह कनपट में हाथे में। त कइसे मऊर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झांपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झांपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजा रहा। वो तो गाना बने हे गा। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता हे तो सुंदर शादी तय होय लगे, सुंदर उद्यालक महाराज बराती पहुंच गे, तामपत सूत्र जोड़ दिन। हाँ, ब्रह्मा, हाँ, साखोचार पढ़त हे ददा, शुरू हो गे पूजा पाठ, पंडित देवता पहुंच गे। गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणं, उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजं। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। पंडित देवता अपन जमात हे वो, हे नी? साखोचार शुरू हो गे, सुंदर धर्म टीका आरंभ कर दिन। चंद्रकला के टिकान टिके लग गे। हाँ, राजा रघु और धर्म पत्नी धर्म टीका होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तामपत सूत्र जुड़ गे चंद्रकला अउ उद्यालक महाराज के। ब्रह्मा जी आशीर्वाद दिस अउ देवलोक चल दी। उद्यालक महाराज आश्रम में अपन धर्म पत्नी और पुत्र नासकेतु के साथ में समय बिताए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा ने जो लिख दिया अउ छठी रात के अंग, राई घटे ना तिल बढ़े, रहो रे जीव निसंग। हे नी, वो विधाता हे, अउ विधाता जो कहि दे हे ना, हाँ, वो अकाट्य हे, वो झूठा नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन हा तो ओकरे हवाले हे, हे नी? अब अपन मन से हमन काम करबो ते काम सफल होही? नहीं होय। जीवन ला ओकरे हवाले छोड़ दे तहन तोला टेंशन नहीं हे, वो काम ला सफल वो बनाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? सीता।